जंगलाती इलाके च शुरू होए दे टाकरे च सेना दे पंज जोआन शहीद, इलाके च जारी ऐ अभियान। सीमा पार दा चलाए जाने आह्ले आतंकवाद सनें हर चाल्ली दे आतंकवाद दा होना लोड़दा ऐ खात्मा। गोवा च एससीओ सम्मेलन च जयशंकर हुंदा बयान, आखेआ जे आतंकवादी सियासत दा नेईं होई सकदा कोई बी कारण। सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें किश पराने अंतर्राष्ट्रीय मीडिया संस्थानें उप्पर भारत खिलाफ व्यवस्थित दुष्प्रचार चलाने दा लाया आरोप। अज्ज मनाई जा करदी ऐ बुद्ध पूर्णिमा। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री ते जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल होरें दित्तियां शुभकामनां। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। जम्मू कश्मीर दे रजौरी जिले दे कंढी जंगली इलाके च जारी टाकरे दौरान जख्मी होए दे त्रै होर फौजी जोआनें अपने जख्में दी ताऽ नेईं सैंह्दे होई दम त्रोड़ी दित्ता, जेह्दे कन्नै शहीद होने आह्ले जोआनें दी गिनतरी पंज होई गेई ऐ। आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार एह् टाकरा अज्ज बडलै शुरू होआ हा। डीडी न्यूज कन्नै गल्ल करदे होई रक्षा प्रवक्ता ने जानकारी दित्ती ऐ जे आतंकवादियें पैह्ले इक धमाका कीता, जेह्दे च दो जोआन शहीद होई गे ते इक फौजी अधिकारी सनें चार जने जख्मी होई गे। जख्मियें गी उधमपुर दे कमान अस्पताल च दाखल करोआया गेआ, जित्थै त्रै जोआनें अपने जख्में दी ताऽ नेईं सैंह्दे होई दम त्रोड़ी दित्ता। टाकरे आह्ली थाह्र बाद्धू नफरी गी भेजेआ गेआ ऐ। किश आतंकवादियें दे मारे जाने दी बी मेद कीती जा करदी ऐ। खीरी सूचना थ्होने तोड़ी एह् टाकरा जारी हा। मन्नेआ जा करदा ऐ जे एह् आतंकवादी उस्सै आतंकवादी गुट दा हिस्सा होई सकदे न, जिनें 20 अप्रैल गी फौज दे इक ट्रक उप्पर छप्पियै हमला कीता हा। इस हमले च पंज जोआन मारे गे हे ते इक जख्मी होई गेआ हा। सुरक्षा बलें पुलवामा जिले च चलाए गेदे इक तलाशी अभियान दौरान इक व्यक्ति दे घरै थमां हथ्यार ते असलाह बरामद करने दे मगरा उसी गिरफ्तार करी लेआ। इस बारै आधिकारिक जानकारी मताबक जिले दे त्राल इलाके दी लुरगम थाह्र चलाई गेदी इस तलाशी मुहिम दौरान इक क्लाशनिकोव रफल, दो मैगजीन ते 56 गोलियां बशीर अहमद नांऽ दे इक शख्स दे घरै थमां बरामद कीतियां गेइयां न। इस सरबंधै च मामला दर्ज करी लैता गेआ ऐ। उत्तरी सेना कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें अज्ज कमान अस्पताल उधमपुर च क्राफ्ट्समैन एविएशन टैक्नीशियन पबल्ला अनिल होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती, जिंदी कल किश्तवाड़ च इक हेलीकाप्टर हादसे च मृत्यु होई गेई ही। कमान अस्पताल उधमपुर च पुष्पांजलि अर्पित करने आह्ले समारोह च उत्तरी सेना कमांडर हुंदे इलावा दूए सेना अधिकारियें बी शहीद गी श्रद्धांजलि भेंट कीती। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे आतंकवाद गी कुसा बी चाल्ली ठीक नेईं ठैहराया जाई सकदा ते बन्ने पारा थमां चलाए जा करदे आतंकवाद सनें हर चाल्ली दे आतंकवाद गी पूरी चाल्ली रोकने दी मती लोड़ ऐ। अज्ज गोवा च शंघाई सैह्योग संगठन दे विदेश मंत्रियें दी बैठक गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे आतंकवाद दी कुवैतु गी मकाना ते आतंकवाद खलाफ लड़ना इस संगठन दा इक बुनियादी मकसद रेहा ऐ। इलाके च आतंकवाद गी इक बड्डी चुनौती दसदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे आतंकवाद खलाफ कार्रवाई असरदार तरीके कन्नै करना समें दी मंग ऐ। उ'नें आखेआ जे आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा पजाए जाने दे सब्भै तौर तरीकें गी बंद करने दी लोड़ ऐ। And its consequences, the menace of terrorism continues unabated. Taking our eyes off this menace would be detrimental to our security interests. We firmly believe that there can be no justification for terrorism and it must be stopped in all its forms and manifestations, including cross-border terrorism. The channel of finances for terrorist activities must be seized and blocked without distinction. Members need not be reminded that combating terrorism is one of the original mandates of the SCO. Doctor Jaishankar होरें अंग्रेजी गी इस संगठन दी त्री आधिकारिक भाशा बनाए जाने दी इक चिरकी मंग गी पूरा करने आस्तै मैंबर मुल्खें थमां सैह्योग मंगेआ तां जे अंग्रेजी बोलने आह्ले मैंबर मुल्खें दी एह्दे च होर मती हिस्सेदारी गी यकीनी बनाया जाई सकै। विदेश मंत्री एस जयशंकर होरें चीन दे अपने समकक्ष किन गैंग हुंदे कन्नै मलाटी करियै उ'नेंगी दस्सेआ जे दपक्खी रिश्तें गी सामान्य बनाने आस्तै पूर्वी लद्दाख दे बन्ने आह्ले तनाजे गी दूर करना ते असल कब्जा रेखा उप्पर रमानदारी ते समोध बनाई रक्खना बड़ा जरूरी ऐ। शंघाई सैह्योग संगठन दे विदेश मंत्रियें दी बैठक दे बाह्रै ताज एक्सोटिका रिसोर्ट च कोई 1 घैंटे तगर होई दी इस मलाटी दौरान विदेश मंत्री होरें आखेआ जे एह् बड़ा जरूरी ऐ जे साढ़ा ध्यान बन्ने आह्ले इलाकें च शांति बनाई रक्खने ते बकाया पेदे मसलें गी हल करने उप्पर बने दा र'वै। बिलावल भुट्टो जरदारी होर पिछले 12 ब'रें च भारत दे दौरे उप्पर औने आह्ले पैह्ले पाकिस्तानी विदेश मंत्री न। ओह् शंघाई सैह्योग संगठन दे सम्मेलन च शामल होने आस्तै कल गोवा पुज्जे हे। भारत दे विदेश मंत्री एस जयशंकर हुंदे कन्नै उंदी दपक्खी बैठक दा कोई संकेत नेईं ऐ। उंदा भारत दौरा इक नेह् समें उप्पर होआ करदा ऐ जिसलै इस्लामाबाद आसेआ जम्मू कश्मीर च आतंकवाद प्रायोजित कीते जाने सनै केई होरनें मसलें करी दौनें मुल्खें बश्कार सरबंधें च तनोतनी बनी दी ऐ। पाकिस्तान दे विदेश मंत्री होरें कल संझा एस जयशंकर हुंदी मेजबानी च कराए गेदे सोआगती भोज च होरनें अतिथि विदेश मंत्रियें सनै हिस्सा लैता। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें कथित तौरा पर आखेआ जे दुनिया दे किश बड्डे मीडिया घराने भारत खलाफ सोचे समझे तरीके कन्नै मुहिम चला करदे न, की जे ओह् भारत गी कुल संसारी सतह पर अगड़ा बधदे ते इक बड्डी आर्थिक ताकत बनदे होई नेईं दिक्खी सकदे। इक ट्वीट राहें श्री ठाकुर होरें न्यूयार्क टाइम्स च छपे दे इक लेख गी पूरी चाल्ली बेबुनियाद ते मनघड़ंत दस्सेआ। उ'नें आखेआ जे ओह् यूनेस्को दे मंच दा इस्तेमाल करदे होई असलियत कन्नै छेड़छाड़ करा करदे न। मंत्री होरें आखेआ जे न्यूयार्क टाइम्स दे एजी सुल्जबर्गर होरें किश न्यूज रूम च कथित तौरा पर छापे मारे जाने दा जिक्र कीता ऐ। उ'नें आखेआ जे भारत च सदा गै कनून दे तैह्त कम्म कीता जंदा ऐ ते जेकर कोई गलत करदा ऐ तां फ्ही भाएं ओह् न्यूज रूम होए जां कोई होर थाह्र, उत्थै कार्रवाई कीती जंदी ऐ। उ'नें हैरानगी जाहर कीती जे कुसै बी चाल्ली दी तफ्तीश गी प्रैस दी अजादी उप्पर हमला कि'यां आखेआ जाई सकदा ऐ। श्री ठाकुर होरें आखेआ जे हून इस गल्लै दा फर्क करना बड़ा मुश्किल होई गेआ ऐ जे न्यूयार्क टाइम्स ऐ जां फ्ही न्यू डिस्टॉर्ट टाइम्स। रियासी जिला प्रशासन ने आतंकवादी मामले च आरोपी मोहम्मद आरिफ शेख निवासी बरंसल गुलाबगढ़ तहसील मोर दे इक गैर कनूनी मकान गी ढाई दित्ता ऐ। एह् मकान सरकारी जिमीं उप्पर मोर तहसील दे बरंसल ग्रां च गैर कनूनी तरीके कन्नै बनाया गेदा हा। आरोपी इक सरकारी अध्यापक हा, जेह्दी दो विस्फोट करने सरबंधी मामले च पुलस आसेआ जांच कीती जा करदी ऐ। उसी सरकारी सेवा थमां बर्खास्त करी दित्ता गेदा ऐ। मोहम्मद आरिफ शेख ने स्टिकी आईईडी बम दा इस्तेमाल करियै कड़माल कटरा च इक बस च विस्फोट कीता, जेह्दे च पंज जने मारे गे हे ते 28 जख्मी होई गे हे। ओह् नरवाल जम्मू च द'ऊं आईईडी धमाकें च बी शामिल हा, जिंदे च नौ जने जख्मी होई गे हे। ओह्दी गिरफ्तारी कन्नै जम्मू कश्मीर पुलसै ने इस मामले च पाकिस्तान दी शमूलियत दा पता लाया हा। कश्मीर दी आल माइनॉरिटी एम्प्लॉयज एसोसिएशन दे इक प्रतिनिधिमंडल ने अज्ज राजभवन जाइयै उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। इस मौके पर प्रतिनिधिमंडल ने प्रधानमंत्री विकास पैकेज ते होर दूई रोजगार स्कीमें तैह्त अल्पसंख्यक तबके दे मुलाजमें जेह्ड़े कश्मीर संभाग च कम्म करा करदे न, उंदे बक्ख-बक्ख मुद्दें गी उपराज्यपाल हुंदे अग्गें पुट्टेआ। इस मौके पर प्रतिनिधिमंडल दे सदस्यें अल्पसंख्यक मुलाजमें कन्नै जुड़े दे केई मुद्दें गी तौले हल करने आस्तै उपराज्यपाल हुंदी अगुवाई आह्ले यूटी प्रशासन दा आभार जताया ऐ। उपराज्यपाल होरें उ'नेंगी भरोसा दोआया जे उंदे आसेआ पुट्टी गेदी जायज मंगें ते मसलें दा खरी चाल्ली हल तुप्पी कड्ढने लेई हर मुमकिन कोशश कीती जाग। मच्छी पालन विभाग दी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना सरबंधी यूटी सतह दी मंजूरी ते निगरान कमेटी दी कल इक बैठक लग्गी। कृषि उत्पादन विभाग दे अतिरिक्त चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें मीटिंग दी अध्यक्षता कीती ते विभाग आसेआ मित्थी गेदी ट्राउट हैचरीज, लौह्की फीड मिलें ते फिश कियोस्क सनें दूई गतिविधियें च तेजी आह्नने उप्पर जोर पाया। उ'नें आखेआ जे इस खेतर च बाद्धे विस्तार दी मती गुंजाइश ऐ। प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना इक महत्वाकांक्षी स्कीम ऐ, जिसी 2020-21 च शुरू कीता गेआ हा ते एह्दा मकसद 2024-25 तगर 20,000 करोड़ रपेऽ दे निवेश कन्नै मच्छी उत्पादन गी 220 लक्ख मीट्रिक टन तोड़ी बधाना ऐ। जम्मू कश्मीर लेई प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना तैह्त 15,000 मीट्रिक टन बाद्धू ताजे पानी दी मच्छी दे उत्पादन दा लक्ष्य मित्थेआ गेदा ऐ। जम्मू कश्मीर च चलाया जा करदा किसान संपर्क अभियान बड़ा मता कामयाब रेहा ऐ ते 24 अप्रैल थमां शुरू होए दे एह्दे पैह्ले दो गेड़ च कोई 57,000 करसानें बक्ख-बक्ख सिखलाई कार्यक्रमें च हिस्सा लैता। 1 मई थमां 3 मई तोड़ी लोआए गेदे दूए गेड़ च बी बड़ी बद्ध गिनतरी च करसानें हिस्सा लैता। 3 मई तोड़ी पैह्ले द'ऊं चरणें च इस कार्यक्रम तैह्त 525 पंचायतें गी आह्नेआ गेआ हा। केंद्र शासित प्रदेश दे सभनें जिलें च करसानें बधी चढ़ियै इस कार्यक्रम च हिस्सा लैता। जम्मू कश्मीर दे कृषि पैदावार मैह्कमे आसेआ मौजूदा समें च अपनी किस्मा दी पैह्ली-पैह्ली किसान सिखलाई मुहिम बड्डे पैमाने पर चलाई जा करदी ऐ। किसान संपर्क अभियान तैह्त किश महत्वाकांक्षी निशाने तय कीते गे न ते औंदे 4 म्हीनें दौरान प्रदेश दी हर पंचायत दे हर किसान तोड़ी एह्दी पुज्ज बनाई जाग। एह् कार्यक्रम 24 अप्रैल थमां शुरू होआ हा ते पूरे पराते कृषि विकास कार्यक्रम तैह्त इसी इस ब'रे दी 31 अगस्त तोड़ी जारी रक्खने दी योजना ऐ। अज्ज बुद्ध पूर्णिमा मनाई जा करदी ऐ। एह् दिन गौतम बुद्ध हुंदे जन्म दिवस दे इलावा बौद्ध गया च महाबोधि वृक्ष हेठ निर्वाण दी प्राप्ति दी सुच्ची सम्हालै च बी मनाया जंदा ऐ। भगवान बुद्ध हुंदा जन्म ईसा पूर्व 563 च पूर्णमाशी आह्ले ध्याड़े युवराज सिद्धार्थ गौतम दे रूप च लुम्बिनी च होआ हा। एह् थाह्र हून नेपाल च ऐ। हिंदू धर्म च भगवान बुद्ध होरें गी नौमां विष्णु अवतार मन्नेआ जंदा ऐ। बुद्ध पूर्णिमा गी बैसाखी बुद्ध पूर्णिमा जां वैसाख दे तौरा पर बी मनाया जंदा ऐ। इस ध्याड़े गी हिंदू ते बुद्ध मत दे अनुयायियें आसेआ भारत, नेपाल, भूटान, बर्मा, थाईलैंड, तिब्बत, चीन, Korea, Laos, Vietnam, Mongolia, Cambodia, Singapore, Indonesia ते श्रीलंका च इक बड्डे पर्व दे तौरा पर मनाया जंदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी बुद्ध पूर्णिमा दे मौके पर सभनें लोकें ते दुनिया भरै दे बौद्ध अनुयायियें गी शुभकामनां दित्तियां न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बी बुद्ध पूर्णिमा दे पवित्र मौके पर जम्मू कश्मीर दे नागरिकें गी बधाई दित्ती ऐ। केंद्री सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज आखेआ जे तुष्टीकरण आह्ली राजनीति कांग्रेस गी डोबा करदी ऐ। अज्ज लखनऊ च इक कार्यक्रम दे बाहर पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई ठाकुर होरें आखेआ जे जिसलै बी कांग्रेस ने हिंदू आतंकवाद दी गल्ल कीती तां उसी सदा गै नुकसान ठुआना पेआ। और इतना गिराती है कि फिर संभले नहीं संभल पाती है। कभी बाटला हाउस कांड के आतंकवादियों के घरों में जाकर सोनिया गांधी जी फूट फूट कर रोती हैं, कभी मोदी जी को मौत का सौदागर कहती हैं, कभी बिच्छू कहते हैं, कभी गंदी नाली का कीड़ा कहते हैं, कभी जहरीला सांप कहते हैं, कभी कहते हैं मोदी तेरी कब्र खुदेगी, कभी राम भगवान को काल्पनिक बताते हैं, तो कभी बजरंग बली के खिलाफ भी कांग्रेस पार्टी खड़ी हो जाती है। लेकिन जब जब इन्होंने हिंदू आतंकवाद कहा, कांग्रेस को मुंह की खानी पड़ी। जब जब मोदी जी को अपमानित किया, अपशब्द कहे, मुंह की खानी पड़ी। जनता ने जवाब दिया है। केंद्री खेड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज आखेआ जे दिल्ली च धरने उप्पर बैठे दे पहलवानें दियां सारियां मंगां मन्नी लैतियां गेइयां न ते हून उनेंगी दिल्ली पुलस आसेआ पारदर्शी तरीके कन्नै कीती जा'रदी जांच आह्ले कम्मै गी पूरा होन देना लोड़चदा ऐ। अज्ज लखनऊ च पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई ठाकुर होरें विरोध जता करदे सारे खडारियें गी आखेआ जे ओह् बिजन कुसा फर्कोफर्की दे कीती जाने आह्ली जांच आह्ले कम्मै गी पूरा होन देन। उनें भरोसा दोआया जे दिल्ली पुलस कानून दे मताबक सख्त कार्रवाई करोग। दूध का दूध, पानी का पानी और कड़ी कार्रवाई जो भी होगा, वो करने का काम दिल्ली पुलिस करेगी कानून के तहत। युवा मामलें ते खेड्डें सरबंधी मैह्कमे दे केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर ते उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें अज्ज लखनऊ च खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स 2022 दे लोगो, जर्सी, मैस्कट, मशाल ते एंथम जारी कीते। खेलो इंडिया यूनिवर्सिटी खेड्डें दा एह् त्रीया संस्करण 23 मई शा 3 जून तोड़ी खेड्डेआ जाग। एह्दा उद्घाटन समारोह 25 मई गी लखनऊ दी बाबू बनारसी दास यूनिवर्सिटी च होग। इस मौके उप्पर बोलदे होई अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे मौजूदा समें च उत्तर प्रदेश हर खेतर च अगड़ा बधा करदा ऐ। उनें आखेआ जे भारत गी खेड्डें च इक बड्डी ताकत बनाने बारै प्रधानमंत्री हुंदे नजरिये गी पूरा कीता जाग ते एह्दे च उत्तर प्रदेश दी इक बड्डी भूमिका होग। श्री ठाकुर होरें आखेआ जे उत्तर प्रदेश च सारें शा बड्डे खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स दा सरिस्ता कीता जा करदा ऐ, जेह्दे च मुल्ख भरै दियें दो यूनिवर्सिटियें दे कोई 4700 शा मते खिडारी 21 खेड स्पर्धाएं च हिस्सा लैङन। तो उत्तर प्रदेश में होने जा रहा है। ये माननीय प्रधानमंत्री मोदी जी का भी प्रदेश है और माननीय योगी आदित्यनाथ जी का भी प्रदेश है। जम्मू कश्मीर हाउसिंग बोर्ड प्रधानमंत्री आवास योजना शैहरी मिशन तैह्त जम्मू च माली तौरा पर कमजोर तबके ते घट्ट आमदनी आह्ले वर्ग दे प्रवासी लोकें गी 336 फ्लैट अलाट कराग। एह्दे लेई बोर्ड ने बाहरा थमां जम्मू च स्थायी जां अस्थायी तौरा पर आई बस्से दे लोकें थमां ऑनलाइन दरख्वास्तां मंगियां न। जम्मू कश्मीर हाउसिंग बोर्ड दे प्रबंध निदेशक डाक्टर शब्बीर हुसैन कीन हुंदे मुजब, हाउसिंग बोर्ड ने इ'नें 336 फ्लैटें दी अलाटमेंट आस्तै ऑनलाइन दरख्वास्तां देने दी खीरी तरीक 15 मई तय कीती ऐ। एह् फ्लैट कराए उप्पर रियायती मकानें सरबंधी स्कीम तैह्त सुंजवां च बनाए जा करदे न। उ'नें आखेआ जे 290 वर्ग फुट कारपेट एरिया आह्ले एह् फ्लैट म्हीने पिच्छे 2200 रपेऽ दे कराए उप्पर उपलब्ध न। इंडस्ट्रियल एरिया काफ़ी यहाँ पे है, उनको एक अफोर्डेबल रेंटल एकोमोडेशन का एक कंसेप्ट है। तो उसी बेस पे इनका किराया भी नॉमिनल सा है, मिनिमम किराया रखा गया है इन्हीं गरीब लोगों के लिए। बाकी there is no other issue, this is motivated. मुल्खा च राष्ट्रव्यापी टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड दे 220 करोड़ 66 लक्ख कोला बद्ध टीके लाए जाई चुके न। जंदे 24 घैंटे दौरान 1930 टीके लाए गे न। हुनै तोड़ी कोविड महामारी कारण 5,31,642 लोकें दी मौत होई चुकी ऐ। ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.74 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 3611 नमें मामले दर्ज होने कन्नै मुल्खै च सक्रिय मामलें दी कुल गिनतरी 36,244 कोला घटियै हून 33,232 रेही गेई ऐ। तांई जम्मू कश्मीर च कल कोविड दे 33 नमें मामले दर्ज कीते गे न, जिंदे चा 17 जम्मू प्रांत ते 16 कश्मीर वादी च दर्ज कीते गे हे। उधमपुर जिले च सालाना मोंगरी शिव पार्वती मेले दे प्रबंधें दा जिला प्रशासन आसेआ इक मीटिंग च जायजा लैता गेआ। एडिशनल डिप्टी कमिशनर जोगिंदर सिंह जसरोटिया होरें मीटिंग दी अध्यक्षता कीती। त्र'ऊं ध्याड़ें चलने आह्ला एह्कड़ा ऐतिहासिक मेला 15 मई 2023 गी मोंगरी तसील च सर दब्बड़ थाह्र शुरू होआ करदा ऐ। मीटिंग दौरान शिड़कें दी मरम्मत, सुरक्षा, स्वच्छता, सेह्त स्हूलतें, ट्रांसपोर्ट, पीने आह्ले पानी, बिजली सप्लाई, बजारें च निरखें भाएं दी जांच, अग्निशमन गड्डियें दी तैनाती ते सांस्कृतिक ते खेढ आयोजनें उप्पर चर्चा कीती गेई। मेले दे खीरले ध्याड़े छिंज बी कराई जाग, जेह्ड़ी इस मेले दा मुक्ख आकर्षण होंदी ऐ। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें रजौरी थन्ना मंडी सुरनकोट शिड़कै दे कम्मै दी प्रगति दा सरबंधित अधिकारियें दी इक मीटिंग च जायजा लैता। मीटिंग च दस्सेआ गेआ जे शिड़का दी कुल लंबाई 33 किलोमीटर ऐ, जेह्दे चा 13 किलोमीटर हिस्से उप्पर ब्लैक टॉपिंग करी लैती गेदी ऐ ते बाकी 20 किलोमीटर हिस्से उप्पर एह्दे लेई कम्म जारी ऐ। डीसी होरें सरबंधित मैह्कमे गी निर्देश दित्ते जे कम्मै च तेजी आह्नन ते गुणवत्ता दे म्यार गी कायम रक्खन। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।